जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर रामदूता तुलित बलधामा अंजनी पुत्र सुतनामा महावीर विक्रम बजरंगी कुमति निवार सुमति के संगी कंचन वरण विराज सुकेशा कानन कुंडल कुंचित केशा वज्र ध्वजा विराजय कांते मुंज जनेभूषा जय शंकर सुवन केसरी नंदन तेज प्रताप महाजगवंदन विद्यावान गुणीयति चातुर राम काज करिवे को आतुर प्रभु चरित्र सुनिवे को रसिया राम लखन सीता मन बसिया सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा विकट रूप धरि लंक जरावा भीम रूप धरि असुर संहारे रामचंद्र के काज सवारे श्री रघुवीर हर्षि उर आए जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कपीश तिहु लोक उजागर रघुपति कीन्ही बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत ही सम भाई सहस बदन तुम रोजस गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनीषा नारद शारद सहित अहीसा जब कुबेर दिक्पाल चाहते कवि कोविद कर सके कहाते तुम उपकार सुग्रीव ही कीन्हा राम मिलाए ईशान सर्व विद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर् ब्रह्मणोऽधिपतिर् ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो स्वाहा शरणाय नमः विपुलगणितने पद्मपत्रायताक्षीं गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिता शुभ्रवस्तोत्तरीया लक्ष्मीर्गजेन्द्रियर्मणिघनघटितैष्मापिता हेमकुम्भैयां श्रीरङ्गधामेश्वरी दासे भूतसमस्तदेव चलति दुर्गम काज जगत के जयते सुगम अनुग्रह तुम्हारे देते राम तुम्हारे तुम रखवारे हो तना आज्ञा बिन पैसारे सब सिकल है तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना वाहनाय विद्महे मोदकप्रियाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा ओम तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् स्वाहा ओम गंगनारायण गणपतिं भवामहे कविं कवीना भुवस्त्रवस्तमाजेस्तराजं ब्रह्मणा ब्रह्म जप नाम सुनावे नासे रोग हरै सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकट से हनुमान छुड़ावे मन क्रम वचन ध्यान जो लावे सब पर राम तपस्वी समस्त मनवाष्टामेवाय नमो नमः बोलो यज्ञेश्वर भगवान की यज्ञेश्वर शंभो शंकर हर नमः शिवार्पणम् ओम नमो भयं वै ईश्वराय कुर्महे कामाय मह्यो ईश्वरो वै ददातु कुबेराय वै श्रवणाय नारायणाय नमः ओम तद्ब्रह्मा ओम तद्वाय नमन भक्त हनुमान को जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम मेरी राम जी से कह देना जय सिया राम कि जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम मेरी राम जी से कह देना जय सिया राम राम जी से कह देना जय सिया राम शिवाय
శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ ఓం నమః శివాయ. స్వామివారిని నామస్మరణ చేస్తూ దేవాలయం దగ్గర తీసుకువెళ్ళాలి. చెప్పండి ఓం నమః శివాయ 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 ఓం నమః శివాయ. प्रातमं कवीनां नरोते त्वक्रियते किञ्चनारे महामार्गं भगवन् चित्रमार्च वेषं घनं तव सङ्कार्यस्तं सरिवृतं मायिनं అందుకని బయట కాళ్ళు श्रीमन्महादेवाय नमः उतो दैशवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय పార్వతి దానికి కింద కొట్టేసి అవునవును ఓం నమో శివాయ ఇలా లీక్ అయితే నాకు లాగుతుంది ఏం చేద్దాం మరి ओम यस्ते मन्यो विधद्वज्रधायकतः ओजः पुष्यते विश्वमानसको ह्यामदा समार्यं त्वया युजा सहस्कृतेन साधा सहस्रदा मन्युरेवासदेवो मन्युर्होता वरुणो जातवेदाः मन्युं विशैलदेवानुशीर्याः पाहिनो अमित्रः अभागस्सन्न पपरे तस्मिदवकृतस्य प्रचेतः मन्यो क्रतुर्जहेलाहं साधुमोदेयायमे अयं ते अस्मितमे हर्वात्मतीशनस्वरे विश्वरायः मन्यो वज्रिन्नभिमामावरुत्सः वदस्योऽनुतपोऽध्यापे अभियन्त्रे नामस्य हरे गुणेमसि विद्मातमुत्सं यदा बभूव आभोद्याधाजा वज्रधायकतः बिभर्षति भूतवुत्तरो कृत्वा नो मन्यो धामेध्येते सत्त्वाहाधनस्य सम्पुरदे पुरोहत संत्रये संप्रष्टमभयो ध्रुवंशाय धीमहि प्रचोदयात् ఓం నమో పార్వతీపతి నమో నమో పార్వతీపతి హర రామారే. ఓం తత్సింగతుషారావం క్షీరోధార్ణవ సంభవం నమామి సజనం సోమం శంభోర్మకుటభూషణం దేవో యాది భువనాని పశ్యన్నో సంభూతం విద్యుత్కాంతి సమప్రభం కుమారం శక్తిహస్తం మంగళం ప్రణమామ్యహం పృథివ్యాయమపాగం రేతాగం హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణరజతస్రజాం చంద్రాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదో మహాగః తాం జాతవేదో లక్ష్మీం నవగామినీం యస్యాం హిరణ్యం యుద్ధేయం పురుషానో అశ్వగోర్వామతమధ్యామస్తినాథ ప్రబోధినే మధ్యే అలక్ష్మీర్ణ నశ్యతాం వరుణే ఆదిత్యవర్ణే తపసోదితా వనస్పతిస్తవ వృక్షో తస్య తపసానుతంతమాయాంతరాయాశబాహ్యాలక్ష్మీ ఉపైత చంద్రాం ప్రభాసాం లక్ష్మీం లోకే దేవదత్తామదారాం తాం భక్తినే శరణాం ప్రపద్యే లక్ష్మీర్మే నశ్యతాం త్వాం వృణే ఆదిత్యవర్ణే తపసోదిజాతో వనస్పతిస్తవ వృక్షో బిల్వః తస్య ఫలాని తపసానుతంతమ
ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहो बह्वये श्रियो श्रीर्मेवशतो मनसः कामनाकोतिं वाचः सत्यमसीमहे पशूनाकं रूपमन्नस्य मयि श्रीश्रीरामिजः कर्दनेन प्रजाभूता मयि सम्भवगतिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां यत्करिणीं यत्यं सुवर्णां हेममालिनीं ममावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधं गावोदास्योऽस्मान् विधेयं पुरुषः गर्भमक्षैव चिक्रीतैति विश्रुताः ऋषयस्तेर्यः पुत्रा श्रियं श्रीदेवी देवताः पद्मासने पद्मपूरो पद्माक्षी पद्मसम्भवे ममाहं भजस्व पद्माक्षीण सौख्यं लभाम्यहो अश्वदायि गोदायि धनदायि महात्मे धर्मेषु सदां देवी सर्वकामार्थसिद्धये पुत्रपौत्रधनधान्यम् अस्मद्राजा विगोर्धा श्री महालक्ष्मी उपास्महे धनमग्निर्धनं वायुर्धनं नक्रोधोर्धमासर्यं भवन्ति पुण्यानां भक्तानां मेरी राम जी से कह देना जय सिया राम केसरी के लाल मेरा छोटा सा ये गाँव मेरे राम जी से कह देना जय सिया राम सदा मे मुन्नं सिद्धं सर्वसैन्यं सहचरुलै पदावस्तुन्नं सफलं स्वामि कार्यम् मा बलमे दण्डे नीपै नमकमे तलपुननु मुण्डे सकलं मङ्गलमे महिमानिकं सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्मद्गुरुभ्यः अत्रं करणे विश्वयाम देवात्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैः सृष्टवागं स्वस्तनोभिः विषेमदेवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ता बृहस्पति पशुहोदास्तानो मुञ्चन्तगुं हसः ॐ नमः शिवाय ॐ नमः शिवाय नमः पार्वतीपतये